इतनी शक्ति हमें देना दाता मन का विश्व जयराम पहुजा रिटायर्ड मास्टर बीजी तिलक हाई स्कूल उल्लगर पंज ए उलास सिटीजन फोरम जो मेंबर पेंजी टीम से गड श्री नरेश कुमार टहलरामी जी समाज सुठा समाज सेवक ए आरटीआई एक्टिवस्ट उनन का समाज में वधंदड़ ॾेती लेती है जे मर्ज़ जे बारे में कुछ विचार ए कुछ उपाव वठूं मिस्टर टेल रामानी असान जे सिंधी समाज के अंदर एक तमाम वॾो मर्ज पैदा थी वियो आहे ऐं मर्ज मर्ज़ु आहे ॾेती लेतीअ जो मुंहिंजा प्यारा सिंधी भाउरो ऐं भेनरूं असां ॾेती लेती ते वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं बि कंदा आहियूं ऐं असां पाण खे चवंदा बि आहियूं त असां ॾेसी लेतीअ जे ख़िलाफ़ु आहियूं तव्हां जे अॼु हर शाहूकार खां या हर घर मां जंहिंजे घर में पुटु आहिनि उन्हनि खां तव्हां पुछंदो चवंदव असां ॾेती लेतीअ जे ख़िलाफ़ु आहियूं लेकिन सचाई छा आहे सचाई ईअं आहे त जेॾी महिल मिटी माइटी हले थी तेॾी महिल छोकिरे वारा चवनि था असांखे विह हिकदमि सुठो खपे हिकदमि हुजे ॾिसणु वसण में सुठो हुजे बाक़ी साईं जो ॾिनल सभु कुझु आहे असांखे ॾेती लेती सफ़ा लालच कान्हे का असांखे खाली छोकिरी सुठी खपे पोइ जॾहिं हो छोकिरी ॾिसनि था सुलछणी छोकिरी आहे ॾिसणु वाइसण जी सुठी आहे हुननि खे पसंदि अचे थी तंहिंखां पोइ हू पक कनि था हिकु दफ़ो पक थी थी वञे तंहिंखां पोइ धीरे धीरे उहे पंहिंजा रंग ॾेखारणु शुरू था कनि उहे चवनि था त असांखे अखा अहिड़े न अहिड़े नमूने ॾिजो तंहिंखां पोइ चवनि था त पकी मिसरीअ जे अंदरि असांखे कंहिं वॾी होटल जे अंदरु पकी मिसरी ॾिजो छाकाणि त असांजा काफ़ी मिट माइट आहिनि जेके ईंदा खाईंदा पीअंदा असांजी उधारी भाॼी खयल आहे जेका इन ई मौके ते असां लाहींदासीं असांजो पुटाणो कमु थो थिए पियो त असां चाहींदासीं पंहिंजी उधारी भाॼी लाहियूं अहिड़े नमूने सां कंहिं वॾी होटल में खाधे पीते जो अरेंजमेंट बि रखाइनि था छोकिरी वारनि खां ऐं सौ खां ॾेढु सौ माण्हू बि पंहिंजा ॿुधाइनि था ईंदव उन सां गॾोगॾु किथे किथे वरी ईअं बि ॾिठो वियो आहे त छोकिरे वारा चवनि था असांखे ॿियो कुझु बि न खपेव पर साईं छोकिरे खे ॼण दिलि आहे त हिकु मोटर साइकिल तव्हां हुन वठी ॾियोसि त ॾाढो सुठो हुन जी मुंड खां वठी हिकिड़ी सिक भई मोटर साइकिल खपे मूंखे अहिड़े नमूने सां पंहिंजूं घुर्जूं अॻियां रखनि था हाणे छोकिरीअ बि फासी थो वञे हुन पक थी वई हुन पंहिंजे सभिनी मिटनि माइटनि खे ओड़े पाड़े में सभिनी खे ॿुधायो भई मुंहिंजी नियाणीअ जी हाणे थी वई आहे हाणे उहे वीचारो पेर बि अॻियां वधाए चुको आहे हुनखे इहो बि ॿुधायो वियो आहे विच वारे मार्फत या ॿिए कंहिंजे मार्फत भई असांखे कंहिं बि शइ जी घुर्ज कान्हे छोकिरे वारनि ईअं बि चवरायो आहे त असांखे कंहिं बि क़िस्म जी घुर्ज कान्हे उहा ॻाल्हि सोचे करे उहो वेचारा क़दम अॻियां वधाइनि था लेकिन पोइ जीअं जीअं हुननि अॻियां ॾींहं वधनि था तीअं तीअं हुननि जी डिमांडूं वधंदियूं थी वञनि पियूं ऐं जंहिं ते छोकिरी वारा वेचारा ॾाढा परेशान था थी वञनि हो वेचारा ॿिनि ॿाहिरि में था फासी वञनि जेकॾहिं अॻियां कदम था वधाइनि त ॾेती लेतीअ जो नांग उन्हनि जे घिचीअ में वञे थो वधंदो वञे थो वधंदो पुठियां पेर वधाइण था सघनि नियाणीअ जो कार्ज आहे जेकॾहिं हा थियल टुटी पवंदी या न कंदासीं त वॾो दाॻ लॻी वेंदो ॿीहर वरी असां नियाणीअ जो कारज कीअं थींदो इन्हीअ करे मां छोकिरे वारनि खे विशेष तौर सां हिकु अपील थो कयां त महिरबानी करे जेतिरे क़दुरु थी सघेव ॾेती लेतीअ खे घटाइण जी कोशिशि कयो पंहिंजा रीतू रवाज़ जेके अथव उन्हनि खे घटायो शादीअ ते शादीअ ते छोकिरे वारा चवनि था असांखे ॾेती लेती, लेती न खपे लेकिन शादीअ छा था चवनि ऐं नर खे ऐं सोन जी मुंडी ॾिजो असांजे छोकिरे ॾाॾाणनि खे इहे गिफ़्टूं ॾिजो छोकिरी नानाण छोकिरे नानाणनि खे इहे सूखड़ियूं ठाहे ॾिजो हिन ठहंदा हिन जो हे ठहंदो अथव इअं ठहंदो अथव ठहंदो अथव चई वञनि था ॾेती लेतीअ खे वधाईंदा उन सां गॾोगॾु गड़ो वरी शादीअ जे टाइम ते चवनि था कंहिं वॾे हाल में असां शादी कंदासीं अठ सौ रुपया प्लेट वारी कंदासीं हे हेॾा महिमान ईंदा मिट माइट ईंदा असांजो हुन ना ते नालो ख़राबु थी वेंदो हो छोकिरीअ वारनि जे दर्जे खे बिल्कुलु कंसीडर नथा कनि इहो नथा सोचनि त नियाणीअ वारो जेको पूरो सहारो आहे उहो वीचारो हिननि सभिनी ॻाल्हियुनि खे मुंहुं कीअं ॾींदो इन्हीअ करे मां तव्हांखे हिकु निमाणी वेनिती थो कयां मुंहिंजा सिंधी भावरो भेनरो तव्हां महिरबानी करे इन ॾेती लेतीअ मर्ज़ खे घटायो चवंदा आहिनि सेणनि जो ॾिनो थींदो आहे सावण जो मींहुं सदा न टिकंदो आहे इन्हीअ करे तव्हां इन्हनि ॾेती लेतीअ रिवाज़नि खे घटायो छोकिरीअ वारे बारे में ज़रूरु त हुन वीचारे जी केतिरी ताक़त आहे उन ताक़त जे अनुसार ई पंहिंजो पाण खे अॻियां वधायो जेकॾहिं तव्हां में कंहिं बि रवाज़ु आहिनि त छोकिरी वारनि जे मथां नंग रखी भले पंहिंजे खीसे मां शयूं वठी पंहिंजनि ओड़नि पाड़नि में विरिहायो ऐं चओ त इहो असांखे छोकिरी वारनि जे पारां आयो आहे इन में छोकिरी वारनि जी वीचारनि जी इज़त बि रहिजी वेंदी ऐं तव्हांखे साईं जे सभु कुझु ॾिनो आहे त तव्हां करे बि सघो था इन्हीअ करे मां हथ जोड़े वरी बि सभिनी सिंधी भाउरनि खे निमाणी वेनिती थो कयां त अचो त गॾिजी करे पंहिंजे समाज मां या ॾेती लेतीअ जी बीमारीअ खे दूर करण जी पूरी पूरी कोशिशि कयूं हर इंसानु हर छोकिरे जो पीउ जे इहा ॻाल्हि सोचणु शुरू कंदो त इहो मर्ज़ु इहा जेका असांजे बीमारी लॻी चुकी आहे समाज में ज़रूरु घटिजंदी ज़रूरु दूरि थींदी आयो लाल कयो झूलेलाल त हे हुया श्री नरेश कुमार टहिलराम जा वीचार जिनि पंहिंजी सूझ सां समाज मां ॾेती लेतीअ जे मर्ज़ खे तड़े कढण लाइ पंहिंजा उपाउ ॿुधायां हाणे असां सभिनी सिंधियुनि जो फर्ज ऐं धर्म आहे त हिन ॾेती लेतीअ जे मर्ज़ खे समाज मां तड़े कढूं ऐं ग़रीब ऐं विचोले दर्जे जे नियाणियुनि जो जीअं उधार थिए हुन लाइ कुझु सोचूं तव्हांखे हीउ वीडियो कीअं लॻो তোমা পঞ্জা ਵਿਚਾਰ আসাকে ফেসবুক তে WhatsApp তে গই શકો থা ধন্যবাদ